कइसे ऑफर आइस यार, अपन छुईखदान अउ रायपुर कनेक्ट कइसे, समझ नहीं आया। सबसे पहले तो मैं बोले हूँ वही सोशल मीडिया के जरिए। अच्छा, जब मैं रील बनाना चालू करे हूँ तो कम से कम मोर 5 से 10 हजार फॉलोअर होए रहिस हे। अच्छा। तो वो टाइम में हमर ये मूवी के डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन के एसोसिएट डायरेक्टर हे खेमराज देवांगन करके। अच्छा। तो हमर वो सर ह मोर रील ला देखे रहिस हे, ओखर जरिए मोला इंस्टा में कांटेक्ट करिस हे कि भाई आप बर रोल हे करके, तो ओखर जरिए मैं ह मूवी तक पहुंच पाए हूँ। गाना के हिट होए के बाद आप मन के जिंदगी में या फिर आप मन के लाइफ में का कुछ परिवर्तन आइस हे? आसपास के लोगन मन आप मन ला किस तरीका के नजरिए से देखथे? मोला तो मोर गांव वाले मन भी ज्यादा झन नहीं जानत रहिस कि यहाँ के हरों कहिके। अच्छा, तो कब पता चलिस हे? गाना वाना चले चालू होइस हे, अउ मतलब सब झन ये गाना सुनत रहिस, वीडियो देखत रहिस, तो मन ला लगिस कि अरे कोन हे यार, मतलब कई झन मन पहली सॉन्ग सुनथे, काबर कि सॉन्ग इतना प्यारा हे कि आदमी सॉन्ग ही सुनत रह जाथे। हमर आचार्य साहू सर अउ अनिता मंडल मैम गाए हे सॉन्ग ला। तो फिर ओखर बाद से बहुत झन जाने ल चालू करिस। हमर यहाँ दुकान हे, छोटे से किराना दुकान, वहाँ आथे ना सब झन, तो मम्मी से बात करथे, मोर से बात करथे, मतलब हमन ला मिले बर घर तक आथे आदमी मन, रायपुर होए चाहे भिलाई, दुर्ग। अभी होइस शुरुआत। हाँ, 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 रील वील देख के बहुत आदमी हमन ला मिले बर आथे, बहुत अच्छा लगथे, बहुत बढ़िया लगथे।